का रवा हमेशा थकावट महसूस करेनी। परिवार काम अवुरी अपना जिम्मेदारी के बीच का रवा लागता कि आपके अपना खाती समय नहीं खे। बाकिर अगर हम बता दी कि यह संघर्ष में रौरा अकेले नहीं खीता, खास तौर पर 20 से 45 साल के उम्र के भारतीय महिला के रोज अलग अलग स्वास्थ्य चुनौती के सामना करे के पड़ेला। आइन स्वास्थ्य के 5 गो आम मुद्दा पर बात कैल जा वा ओकरा से निपटे के तरीका। एक तनाव आ चिंता का रवा जानत बानी की 43% भारतीय महिला नियमित रूप से तनाव अवुरी चिंता महसूस करेली। काम अवुरी परिवार के संतुलन बनावल आसान काम नहीं खे। अवुरी कई बेर दबाव बस खत्म ना होखेला, लेकिन एकर समाधान सरल बा। छोट छोट चीज जैसे गहरा सांस लेवे के व्यायाम, चाहे रोज 10 मिनट तक पैदल चलल आजमाई। मात्र 10 मिनट तक ध्यान के अभ्यास कैला से भी आपके तनाव के स्तर में काफी कमी आ सकता। 2 PCOS पॉलीसिस्टिक ओवरी सिंड्रोम भारत में हर 5 में से 1 महिला PCOS से पीड़ित बाड़ी। एकर लक्षण में अनियमित पीरियड्स, वजन बढ़ल, अवुरी मूड में बदलाव शामिल बा। लेकिन एगो नीमन खबर ई बा की स्वस्थ आहार, व्यायाम अवुरी सही चिकित्सा देखभाल के संगे PCOS के प्रबंधन कईल आसान बा। तनाव कम करे खातिर योग भा ध्यान के कोशिश करी। अभ्यास हार्मोन के संतुलन बनावे में मदद करेला। 3 अनेमिया का रवा जानत बानी की 50% भारतीय महिला के अनेमिया होखेला। आयरन के मात्रा कम होखला से हर समय थकान महसूस हो सकता। एकर समाधान सरल बा। पालक, मसूर, अवुरी अनार जैसन आयरन से भरपूर खाद्य पदार्थ खाएं। जरूरत पड़ला पर अपना डॉक्टर से आयरन के पूरक के बारे में बात करी ताकि आपके आयरन के स्तर सामान्य हो जाए। 4 पीठ दर्द, करीब 70% भारतीय महिला कमर दर्द से पीड़ित होखेली, या त लंबा समय तक बैठला के चलते या भारी भार उठावे के चलते। अगर आपके ए मुद्दा के सामना करे के पड़ता तो योग अवुरी स्ट्रेचिंग जैसन मजबूती देवे वाला व्यायाम करे के शुरू करी। संग ही मुद्रा सुधार से दर्द कम करे में मदद मिल सकता। 5 स्तन कैंसर, भारतीय महिला में स्तन कैंसर सबसे आम कैंसर हा। अवुरी 22 में से 1 शहरी महिला के खतरा बा, त जल्दी पता लगावल बहुत जरूरी बा। नियमित रूप से सेल्फ चेक करी। आपन सालाना स्क्रीनिंग मत छोड़ी। जल्दी निदान अवुरी इलाज से बहुत फर्क पड़ सकता। याद राखी, राउर स्वास्थ्य जरूरी बा। रवा मजबूत, ऊर्जावान आ स्वस्थ महसूस करे के हकदार बानी। एकर समाधान सरल बा, लेकिन एकर असर जीवन बदले वाला हो सकेला। देरी मत करी, आज ही अपना स्वास्थ्य के जिम्मा ले ली।